नमस्ते माय बहन लोग। हमने ये गीत यदि अपने लोग अच्छा लगा तो जरूर कमेंट कर जा, सब्सक्राइब कर जा। और हमने ये नतुन एगो दीदी आई उनका नाम है हेमंती सिंह। उनका गीत सुना जा अपने लोग। सातों बहनी के गीत गाए जाती जा, जरूर सुना जा हमने ये गीत। और फेसबुक पे देखा तो हो जाए तो फॉलो कर जा। कहाँ गइलु ये काली मैया, कहाँ गइलु मैया रैया जोत मोर बिलमा भइले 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 आवत बनिए सेवका आवत बारियो सेवका बजिनी माली यारे होरिला भइले मेरे बिलमा भइले सेवका बजिनी दुवरिया भोपाला भइले बिलमा भइले सेवका बजिनी माली अरे होरिला भइले मेरे बिलमा भइले सेवका बजिनी माली यारे होरिलवा भइले यो बिलमा भइले कहाँ गइलु ये दुर्गा मैया, कहाँ गइलु मैया रैया जोत मोर बिलमा भइले मैया रैया जोत मोर बिलमा भइले आवत बानिए सेवका आवत बारियो सेवका बजिनी माली अरे होरिला भइले मेरे बिलमा भइले सेवका बजिनी माली याओ होरिला भइले बिलमा भइले कहाँ गइलु ये सात बहिनी, कहाँ गइलु मैया रैया जोत मोर बिलमा भइले मैया रैया जोत मोर बिलमा भइले आवत बानिए सेवका आवत बारियो सेवका बजिनी माली अरे होरिला भइले मेरे बिलमा भइले सेवका बजिनी माली होरिला भइले बिलमा भइले सेवका बजिनी माली अरे होरिला भइले यारे बेलमा भइले सेवका बजिनी माली याओ बिलमा भइले
सेवका बाजिनी महारिया हरे होरिया भैले ओही देव